चल आज मातर के दिन हे। हाँ। तोर भैया के हाथ ले देवारी नाचे जाबो। ए! देवारी नाचे जाथे, देवन्नी नहीं तो। 12 बज के रात, माई लोगन के जात, एती के बेरा ना, एती के बेरा। हाँ। मट मट ले पहिर के गांव में घूमत रबे, ते गांव मन मोला बने कही रे। मट मट ले पहिर के किंजरत हों ये गांव में, कहीं तोर ददा घले लान के तो नहीं दे। ए! मोर दाई ददा ल नी उठकबे, बता देथों मैं। काय लेगे? काय नहीं लेगे हों तोर बर? ते काय लेगे? काय नहीं लेगे हों मैं? दिमाग खराब, घर दुआर के कोई चेत नहीं हे। काय चेत? एती ओती, एती ओती घुमा। काय चेत हे तोला घर के? काय चेत नहीं हे? काय सब चेत हावे। साग ला रांधे पट पट ले सीठा कर दे हा। हाँ, हाँ। भात ला गिल्ला कर दे हा। हाँ। इसने खाना मैं खाहूं रे? नहीं त कोते आ खिचड़ी ला टाट बना के हुराथे रे। दिमाग खराब करत हे। ते ह ना वो कन्हू दहन जाए रहा त घर में आथा ना, तो प्यार से गोठियाए करबे, कतको बेर आबे ना खाली झगड़ा, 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 झगड़ा के मारे मर जाबे, चंदवा। शांति। काय? या, शांति। काय? शांति। काई? सही बात बताओं तोला। काय सही? शांति, मैं तोर साथ झगरा नहीं हों ना, त मोर पेट के खाना नहीं पचे रे बही। आई। मोर दोनों झगरा नहीं होय ले, एकर पेट के खाना ह नहीं पचे। हाँ। काला पचही, नहीं पचे देता तो निकलथे लोद लोद ले। ते रामदेव करा जाबे, गोली मांदी खाबे, ओला ओसकाबे, तहने तब अमिताभ बच्चन कस दिखबे। अभी तो कादर खान कस दिख। सुन ना, मैं कन्हू करा ले कमा धमा के आथों। हाँ। अउ ते घर में नहीं रहस। हाँ। अच्छा नहीं लगे यार। कैसे हो? अरे कन्हू करा ले कमा के आबे, एक लोटा पानी देवइया रहना। सही बात है महाराज। शांति। सुनाओ। मैं कन्हू करा ले कमा के आथों, ते घर में रहिथस। हाँ। जैसे दरवाजा ला खोलथस ना, हाँ, वो? तोर ये चांद सा चेहरा ला देखथों ना, आई? माँ कसम, मोर पूरा थकान मिटा जाथे रे। महू ला लागथे महाराज। कैसे? तहूँ हा सुबे ले पूजा पाठ करे बर निकल जाथस। हाँ, हाँ। त ना कतका जाना ही रे, माँ हमर महाराज के दरवाजा करा खड़े रथे। अरे बाप रे, तहूँ इंतजार करथा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ ते आथा नहीं पूजा करके। अच्छा। त दरवाजा ला ठठाथस। हाँ, हाँ। ओतकी जान में दरवाजा ला खोलथों महाराज। अच्छा। अउ तोर चेहरा ला देखथों ना। हाँ, हाँ, हाँ। मोला उल्टी उल्टी लागथे। अरे माछी के मारे पसीना मन हा छमन छमन। चुप रह, मैं कहीं अच्छा बात बताही का कहत रहेंव। मजाक करे हों यार। शांति। काई? आज मेला घूमे ला गे रहेंव। आई बने करे महाराज। अरे हूबहूब तोरे सही एक झन माई लोगन। आई। जलेबी दुकान में खड़े रहय। हाँ। मैं ह जाएंव एती ले। हाँ। अउ तोला एकी के ओला कोचक पारेंव। तहन कैसे होइस? शांति ऐसे कहिके। हाँ। कड़क गे। कैसे? मोर मांझा मुड़ के चुंदी ल धरिस। हाँ, तोर मांझा मुड़ में तो बड़कन चुंदी हावे। अरे धोखा हो गे रिहिस यार। हाँ यार। तेकरे सेती कथों शांति। त महू ला धोखा हो गे रिहिस हे। कैसे? महू तरिया दहान गे रहे हों। हाँ, हाँ, हाँ। 12 बजे। हाँ, हाँ। काला बताबे महाराज, तरिया में बूड़े रहिस हे। हाँ। मैं तोला नहात होही केहेंव। हाँ, हाँ। मैं कोचक के देखेंव। हाँ, हाँ। बड़े जान तोर का भैंसा नहीं। चुप रह। गादी गदर के सुनत हस? सुना ना। ए मोर नाव के गोदना गोदा ले, बही हाथ मा। ये तोरी नाव के गोदना गोदाहूँ, बइहा हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले, बही हाथ मा। मोर नाव के गोदना गोदा ले, बही हाथ मा। झन छूटे कभू वो, झन छूटे संग साथ। तोरी माँ के गोदी म गोदाऊं, भैया हाथ म। हाँ, हाँ, मोर दाई के गोदी म गोदा ले, वही हाथ म। सूरज ह किरण ला छोड़े, चंदा छोड़े आकाश म। फूल ला चढ़े भौंरा छोड़े, तनिक गए बरसात म। चुटकी भर सिंदूरी ला मोरी, हाँ, हाँ। सजा देना मोरी मांग मा। अच्छा। हाँ, भर चूरी ला मोरी, सजा देना मोरी हाथ मा। हाँ। हम समझ जबो संसार मा। ये तोरी नाव के गोदना गोदा। हाँ, तोरी नाव के गोदना गोदा ले, वही हाथ मा। महाराज। का होगे रे? जा, मोर बर मंदिर छाप गुड़ाखुर ला। चुप रे। रात दिन गुड़ाखुर करत हे। शांति, काय? मैं तोला काबर खोजत हों जानत हस? ते मोला काबर खोजत हस दाई? एके झन बेटा हे हमर। हाँ। बचपन ले ओकर बिहाव कर दे हन। कर डारे हन दाई। शांति। कैसे? आज बहू ह गौना करा के लाने के लायक हो गे हे। आय बा, ते हा तो मोर मुंह के बात ला छीन ले। ऐसे? ते तो जानत हस महाराज। हाँ। हमर गोड़ हाथ नहीं चले तेला दाई, रात दिन पीरा दुखा में मरत हन। मतलब तहू सोचत रहे बहू लान देन का कि आई नहीं लान बोया। शांति। हाँ? आज कुकरा बासत ले मोर करा फोन आए रहिसे। ये दे, एकरे सेती तोर बाबू ला भेजत रहे। कैसे? कैसे करत हे? कुकरा बासत के बेरा हे दाई, एक बाल्टी पानी ला धर के बाहिर डहन जात रहे। अच्छा। मोर फोन में रिंग आगे वो, टिरिंग, टिरिंग, टिरिंग करिस, मैं करे खोज खाज, खोज, खोज कर। अउ कान में दताए हों। हाँ। हेलो मम्मी किहिस तहन मोर लेटरिन के। ए! ओती जन, ते गप ले आगे महाराज। शांति, आई। काकर फोन आए रहिस वो तोर मेर? अरे हमर विकास के। हे, अरे विकास के फोन तो मोर करा आए रहिसे। आई। शांति, हाँ। मैं विकास ला तोला बिना पूछे बला ले हों, समझे? बने करे, बने। बस स्टेशन में बैठे हे। हाँ, हाँ। फोन कर रहिसे, बाबू कोनो ल भेज ले बर अइसे कहिके। हाँ। तब मैं कहत हों, मोर आज इमरजेंसी मीटिंग हे। हाँ। समझे? हाँ। तैं जा विकास ला लेके आबे। वाह। ते कैसे गोठियाथस, मैं नारी प्राणी काची करे खोजे बर जाहूं दाई, तोर मीटिंग सिराही, तहन जाबे विकास ला धर के आ जाबे। ए, ओए। मीटिंग के सिरात ले ओ लइका बस स्टेशन में बैठे रही रे। घर में वहाँ बरा सोहारी ला ते जाबे नहीं रे। मैं नहीं जाऊँ। अच्छा ये बता, हाँ। वो हमर नौकर टुरा कहाँ गे रे? खेत डहर भेजे हूँ। खेत डहर भेजे हस? हाँ। शांति, हाँ। ते जा बढ़िया चाय नाश्ता बना के रखबे, हाँ। मैं टुरा ला बला के लानत हों। जल्दी आबे अब। हाँ। ले जा। हाँ। टाटा। टाटा। बाय। टाटा। बाबा। अरे, ए, ए गुलबिया, फूल बतिया, ए गुलबिया, मोर फूल बतिया, मैं आहूं आधा रतिया रे। राखे रहिबे कंदिल ला बार के, देखत रहिबे बइगा ला उघार के। राखे रहिबे कंदिल ला बार के, देखत रहिबे बइगा ला उघार के। ए गुलबिया, फूल बतिया, ए गुलबिया, फुलबतिया, मैं आहूँ आधा रतिया रे। अभी टूरा ला कते खार में खोजंव, ये नरवा डहर हे। चैन, बाबू रे! आहा, ए डहर नइ हे टूरा। राखे रहिबे कंडुल्ला मार के, देख रहिबे भैया उखाड़ के। राखे रहिबे कंडुल्ला मार के, देख रहिबे भैया उखाड़ के। चैन, बाबू रे! हाय, कतका कमाबे बब्बा, नौकरिहा आदमी। हाँ, नौकरिहा हंव मैं, हाँ, भारत में एके झन ला दे रहिस मोला नौकरी ला। काय नौकरी, वो भी एक झन करत रहे हंव। सुनो, गुटखा खाने वालों के लिए इनामी योजना। गुटखा खाओ, पुरस्कार पाओ। पहला इनाम गले हुए गाल, दूसरा इनाम छोटे मुंह, तीसरा इनाम कफ अउ खांसी, चौथा इनाम जवानी में बुढ़ापा, पांचवा इनाम गुर्दा खराब, छठवां इनाम कैंसर, सातवां इनाम राम नाम सत्य है। अति शीघ्र योजना का लाभ उठाएं, गुटखा खा के शमशान घाट जाएं। ये नौकरी ह चलही। जगह जगह लड़का मन मोला मारिन बब्बा, मैं कथों कोई ला मना नहीं करना है दादा, अपन अपन मन इच्छा से चलन दे। अब मैं नौकरी ला छोड़ देंव अउ किसानी करत हंव, ये फुरसुदहा काम है, नो टेंशन। काबर हमर मालिक हे सेठ, अउ बड़े जान हे ओकर पेट, अउ मोला भेज दे हे खेत, तो मोला काम में लगाना हे चेत। नी गोठियात रहंव दादा, नी कमाए हंव कहिके कड़ाखी, तेकर ले काम कर लेना। ये मोरे संग चलो गा, मोरे संग चलो जी। ये सुते सुते डोकरी मन, अपन तगड़ा तगड़ा छोकरी मन। ये मोरे संग चलो, ये भजन तो आतिन गा। मोरे संग चलो जी। कहाँ गिस हे टूरा कथों? यहाँ दे भिड़े हे। ए काय ला जगा दे, धान ह तो पाक गिस रे गा। चैन। ए! या। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता बे। पंजाब सिंधु गुजरात मराठा, ग्रामीण उत्कल बंग रे। चुप! मारहूँ झापड़ में दांत टूट जाही रे टूरा। काबा मारबे दादा? काबा मारबे दादा करत हे। काबा मारबे? अरे, काय? ये जो ते गीत गाथस ना, ये कोई आम गीत नो हे। त काय अमली गीत हे? चुप! साले पागल नहीं तो, ये हमर राष्ट्रीय गान हे बेटा। अब स्कूल नहीं गे हों तो नहीं जानों दादा। स्कूल नहीं गे हो। चैन, हाँ। एक गीत ला आन बान शान के साथ गाए जाथे बेटा। आन बान शान। हाँ, ये देशभक्ति गीत हरे बेटा। तब मैं तो नहीं जानों दादा। अउ 26 जनवरी में गाना गाहूँ कहिके खंद गे हों, तो सीखो ना कैसे आन बान शान से गा। अरे, अभीचे सीखना हे तोला रे। गा के बता ना दादा। ले चल तोला मत सिखा। काबर देशभक्ति गीत हे ना, ओकर कैसे गाथे बताओ चैन? हाँ दादा। अरे छत्तीसगढ़ मा जनम धरे, अउ ये छत्तीसगढ़ मा जियन मरन, मोर छत्तीसगढ़ के माटी दाई, तोर सुत उठ के पाँव परेन। चैन, अजी ये छत्तीसगढ़ के भुइयां मा जम्मो देवी देवता मन के डेरा हे। डेरा हे। अउ ये छत्तीसगढ़ी बोली जइसे गुड़ मा पाके केरा हे। चैन। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश हमारा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। क्या बात है। नाच, नाच। भाई, उधर ही नाच। मैं बता दूं, देख। ये देश है संतों की धरती, जहाँ धर्म के डंके बजते। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, यहाँ चार सितारे चमकते। यहाँ चार सितारे चमकते। अच्छा, ते चार ठन सितारा नहीं, अब्बड़ अकन चमकथे गा। जी हाँ। ते सितारा के हत कायल समझ गे रे। चंदैनी तो कहाथस। नहीं बेटा। हाँ। सितारा यानी कि हिंदू, एक, मुस्लिम, दो, सिख, तीन, ईसाई, चार। अइसने कइयो प्रकार के जाति के आदमी मन ये भारत देश में रहिथन। हाँ। अब हमर मन के सुनता ला तो देख, हाँ। एक ठन मड़ई, चार जगह प्रोग्राम होत हे। हाँ। है नहीं? हाँ दादा। ई तो हमर मन के सुनता हे बेटा। भारी सुंदर। अउ हमर ये सुनता सलाह ला देख के, हाँ। हमर पड़ोसी बैरी मन कइसे करथे जानत हस? काय? देख तो ये मन ला अइसे कहिके। चलथे। हाँ, हाँ। अउ चलत चलत हाँ। तभे तो कहिथे का? कइसे? भारत माँ के बेटे सारे, कोई गुरु न कोई चेला। ये भारत देश हमारा, ये भारत देश हमारा। डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, भारत देश है मेरा। क्या बात? ओ भारत देश है मेरा। जय बोलो राम जी। जय राम जी। बोलो राम जी। जय राम जी। ऐसे टाइप से स्कूल में गाबे बेटा। एक नंबर। एक नंबर आबे, फर्स्ट। हाई गाना लगाओ। चैन सिंह। दादा सिंह। चैन सिंह। दादा सिंह। यो, मोर में सिंह नहीं लगे बे। हाँ, त मोर में कति करत जागे हे। अरे, चैन। दादा। अभी बनी? हाँ। चल, तोर दाई बलात हे। कोते हम मोर दाई हे गा? या, तोर माँ हरे। अच्छा, मोर माँ ह मोर दाई हे। हाँ। त मोर दाई ह तोर का हे? यो। तोर दाई ह मोर घरवाली हे जी। तोर घरवाली हे? हाँ। त ओ काकर डौकी हे जी? बे! साला मोर डौकी ताय बे। तोरे छो जाई। अरे यार, नारी के कइयो रूप हे बेटा। कइयो हे? हाँ, उही माँ हे, उही मौसी हे, उही काकी हे, अरे उही दुर्गा हे, उही लक्ष्मी हे, उही सरस्वती हे। अरे वो दुकालू यादव के गाना नहीं सुने हे बेटा? कति वाला? का तोला मानों दाई, का तोला मानों वो। मानों वो, का मानों दाई तोला, हाँ। दीदी, दीदी डौकी वो। चुप! साले पागल, तिही दीदी डौकी दाई नी कहाय। नी कहाय? मोबाइल ले देबे त अच्छा से सुनहूं मैं। हाँ, तोर बर मोबाइल लेगहूं, तहान खेत के बुता ल मैं करहूं आके। सुनत सुनत नी कहाय? चल बेटा, जाबो, चल। सुन ना दादा। यो, का होगे रे? का होगे कथों? हाँ। मोला एको झन बइगा करा जल्दी ले। त तोला का होगे बे? का होगे कथों दादा? रात रात के एकदम डेंजर डेंजर सपना आथे। सपनाथस? हाँ। काय सपनाथस रे? एकदम खतरा गा, आजे सपना आय। हाँ। मैं ह ना आंगनबाड़ी के मैडम हों का। या! सपना में? हाँ, हाँ, हाँ। अउ भारी पाँव में हूँ। हे बाबा, हाँ, हाँ, हाँ। हमर घर वाला सोनोग्राफी कराइस ना। बिकट खतरा सपना हे रे। हाँ, हाँ। हमर घर वाला सोनोग्राफी करे। हाँ, हाँ, हाँ। तो तीन ठन लइका। या! हाँ। अब एक ठन के मुड़ी नइ हे। अच्छा। अउ जेकर मुड़ी नइ हे ना, हाँ। तेहा ज्यादा दूध पिया। चुप! साले पागल, जेकर मुड़ी नइ हे तेहा दूध पीही बे? ये तो खतरा हे। अच्छा। तले सरकार मोला छुट्टी नइ देत हे, मोर आवेदन रद्द। तो ड्यूटी लगेच हे। लगेच हे। हाँ, हाँ। अब मैं पढ़ाए जात हों तन तीन, तन तीन। अच्छा। अउ तेहा पीछू पीछू पढ़े। या, माने मैं तोर स्टूडेंट। अच्छा। बरी आलू अड्डा वाला। हाँ, हाँ, हाँ। एकदम छोटे रहे, मोटू रहे गा। ऐसे मोटू रहे? हाँ, हाँ, हाँ। एकदम सादा कुर्ता पहने रहे। अच्छा। करिया के पैंट। बने बड़े आदमी के बेटा असन रहे हो। कुला करा चिराए रही। चुप! साले पगला, वहू ल देख डारे रे। ओला तो ज्यादा देखे चिरहा। हाँ, अउ कैसे चिरहा, चिरहा पैंट के मोला प्रश्न करे। कैसे प्रश्न? मैं मैडम होके नहीं जाने हो। हाँ। लेकिन ते जानबे, काबर ते पढ़े लिखे गेजवा जी। चुप! साले पागल, पढ़े लिखे गेजवा नहीं कहाय। त काय कहथे? पढ़े लिखे ग्रेजुएट कथे बेटा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो चल बता, ये दुनिया में ऐसे कौन से जीव हे जे दिन के सुते ना रात के सुते? चुप! साले पागल नहीं तो। या। पागल कथे। संसार में ऐसे कोई जीव नहीं हे जे नहीं सुतही। अरे कोई भी जीव, अरे पेड़ पौधा तो सुतथे बेटा, अगर कोई भी जीव नहीं सुतही ना, वो मर जही, समझे? हाँ त रे लइका। या। आंगनबाड़ी में फेल हो गे। कैसे फेल हो गे? नहीं सुते जी। सुतथे जी। कौन नहीं सुते? हाँ, ले बता, कौन नहीं सुते? वही दे चांटी। या। हाँ रे, वो तो तुर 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 रे। काय हो गे गा? मैं तोर जहुरिया हों रे? नहीं तो। अपन के जहुरिया ला ऐसे टाइप से करथे बेटा। अउ अपन के बड़े ला यो। टाइप से नी करे। ए बाबा। नी करी जी। चल बे। चल बे। नी कहाय। चल रे दादा। आ बऊ। चल। दाई तो नहीं है। हाँ बे, घर में है, चिल्ला बेटा भला। ये दाई वो, ये दाई वो, ये दाई रे। ये दाई का होगे मोर बेटा, का होगे बेटा रे? ये दाई मोर बेटा पानी ला पी ना बेटा रे। हत रे हरामी नहीं तो। मैं काय होगे रे मोर लइका ला कहिके लकर लकर ये दे पानी ला पियाए आत हूँ दाई। ई करे खड़े रहे का वो? तैं का? ये करे हाबे कहत हों कोटना। या। धोआ गे तोर थोथना। ए, महतारी ला आनी बानी के नहीं कहाय बेटा। अइसने तोर दाई अइस। काई? लुका ले तोर चेहरा ला, लागे झन काकरो नजरिया रे। दुनिया देखेंव मैं कोरिया। नहीं, ये कौन? कैसे करथा बे? मैं काय करत हूँ ना? ते भारी प्यार करथा का गा दाई ला? जी, अब्बड़ सुंदर दिखत भी है बेटा। हाँ। जऊं जऊं डोकरी होत जात हे, तऊं तऊं सुंदर। डांसर बनत हे। सुन ना बेटा। हाँ। शांति। काय है? मैं तुमन दोनों झन ला एक ठो सरप्राइज दूं रे। दई वो। काय गा? अब हमन नहीं बाँचन। आई, काबर रे? ये तो हमन ला सरफांसी दिही का। चुप रह! साले पागल, सरफांसी नहीं रे। काय? सरप्राइज मैं तुमन ला कहीं दूहूं। आई, कहीं दूहूं कहत हे का? तुमन आँखी बंद करो। आई, आँखी ला बंद करी बर कहत हे लइका। देवारी धमाका ए। हाँ, ले चल। दिही। ये ले ले। ये ले ले। चुपचाप रहो। हाँ। मालती। तेरी अदाओं पे मरता हूँ। तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ। तेरी अदाओं भाव पे मरता हूँ, अब कुछ लब मैं करता हूँ, तुझसे बिछड़ने को डरता हूँ, तुझसे बिछड़ने को डरता हूँ, अब कुछ लब मैं करता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, कुछ लब मैं करता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, कुछ लब मैं करता हूँ। आ, ये दे मैं उचक जा। सटे हे काबर कोनहा में खड़े हमन भैंसा। हम तोला कोठी के सीढ़िया हे कहात रेहेन दाई। अरे ढेबरी, काय? तोर आँखी कान नी दिखत हे? काय? अतेक बड़ आदमी एकर खड़े हो, आके मुड़ी में चघ जात हस। त ते काबर खड़े रहे? हम तोला कोठी के सीढ़िया हे कहात रेहेन। त तोला काय हो गे रे लुलवा रोगहा? का होगे कथों दाई? हाँ? डर के मारे हमर पोटा कांपत हे। का होगे बे? काय होगे रे? घर ल बंधवाए बर कहे ल बंधवाव नहीं। अरे काबर बेटा? दाई वो। हाँ? हमर घर परेतिन पेल दिस दाई। ये दाई? चुंदी ल छरियाए रहिस वो। ये दाई? झम ले दिखिस, हाँ। अउ सम ले बुथा गे। ये बाबा, अरे महाराज, घर द्वार ला बैगा गुनिया लान के बंधवा डारबे वो, घर में परेतिन पेल दे कहात हे दाई। तोला चबकही ओ परेतिन हा। हाँ, मोला चबकही ओ परेतिन हा, ये चंदवा बैगा मोला संभाले हे। रात रात के हेल्ला झूपे चंदवा बैगा गा, मार के धोती खोल के मारे। चुप है! साले पागल, मैं चंदवा बैगा हूँ बे। ये तो। चुप है! अरे वो परेतिन नहीं होय रे। त काय वो? त अजिए। अजिए। आइए ना। आइए ना। कमजोर से मुड़ी ला ये पैसे कबड्डी खेलत हे, महतारी महतारी नहीं जाने काकी कहात हे, रोगहा हा बठवा हा। ये बाबा रे लहू। ए, पसीना हे। आई बाप रे तो भाटो। खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। कस रे सारी, हाँ? अतका दूरिहा ले आत हस, एकाध ठो मिस कॉल मारते, तब बस स्टेशन नी चल देतेंव लाने बर वो। कैसे कहिथस भाटो? मोर मोबाइल में रिचार्ज ह नहीं हे गा। तोर मोबाइल में रिचार्ज नहीं हे? त काकरो में डलवा नी लेते जी। कोनो नहीं डारत हे गा। सुन ना। का होगे? ते जब ले बिहाव होके गे हस ना, हाँ? तब ले मोला भुला गे हस भाई। नहीं भुलाए हों जीजा। सारी। का होगे? मोर मया ला तोला का बताओं सारी। हाँ। तोर एक ठन मिस कॉल बा, ये तोर भाटो ह छटपिट, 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 छटपिट होत रथे। मिस कॉल मारवाथे बुड़गा भलवा। ये टूरी आई करा देखे धान का धान धाला का, पका रिक रिक चिक, रिक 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 पका। काय तमाशा, तमाशा लगाया? अरे ए। नाटक लगाया। सारी ए। आधा घरवाली। चुप है। त मैं मोर सारी के साथ प्यार से बात नहीं कर सकूं रे। त मोर दोनों का नफरत से बात कर दे। स्टाइल मार के गोठियाथे घुरुवा के गोबर। ते हा सियान होय ने। आई। त? मैं सियान हो गे? हाँ। मैं डोकरी हो गे हूँ? त कैसे? हाँ, मोला तो दुनिया के मन देखथे, डोकरी ढाकरी आदमी हो, सियान हो गे हो तेला। अब ये तो कोन जन, आई, कॉलेज जात होही कहाँ? बल्लू। दबा बल्लू। साला पागल दबा बल्लू करत हे। बल्लू? तोला बल्लू कहाथे? मैं काय करत हूँ? ए दीदी, का? जब भी आथो तइसनेच करथस या, झगरा, झगरा, झगरा करत हस। काय झगरा करे हाँ रे? जब भी आथो तइसने झगरा करत हस या, तिहा 15 दिन में एक घाव आथो तेकर बर झगरा करथस। कैसे? तोला एक बात पूछो का या? काय बात है? भाटो सन शक करथस का? काय के? भाटो सन शक करथस का के? तुम्हाला शक नहीं करो रे। त या? डाउट बस करथों। हाँ, उंडल जाओ धान। दादा। काय बे? येला पहली बार देखत हों। ये कोन ए गा? एला किथस बेटा? हाँ। मोला काय किथे रे? पापा। एला काय किथे रे? पापी। हाँ, ये हा तोर पापा है, मैं हा तोर पापी हूँ। मोला पापी नहीं कबे दाई। त दई कबो? दाई भी नहीं कबे। त काय कहूँ? वाह, काय कहूँ? ये मेरे को मम्मी बोला रे, ये मम्मी। ये मम्मी। नहीं, नहीं, तोर हनी बनाते। अब गा मम्मी, अब गा मम्मी। मम्मी। यस बेटा, यस। Oh no, baby. हाँ? तू मुतहा नहीं तो नो बेबी कहाथे। यस बेबी कबे, यस बेबी। कुई, कुई। बप्पा रे, तोर दई के इंग्लिश। हाँ, कुई कुई करत हे। एकर इंग्लिश ला तो देख। हाँ, मोला नहीं जाने इंग्लिश पढ़े कहाँ थोबे। अरे, भारी इंग्लिश जानत हे। बिकट इंग्लिश जानत हे। हाँ। हाँ, बिचारी इंग्लिश में खात हे, इंग्लिश में हागत हे। हरामजादा, काय बने गोठियात हे? वो सेप्टिक वो। सेप्टिक का काय? इंग्लिश वर्ड हे वो। इंग्लिश वर्ड हे? हाँ। या। चुप रे। कहीं पूछो रे। ये कहीं पूछो रे कहाथे? काय पूछ के देख, पूछ के देख, तोर सवाल के जवाब ला नहीं देबो, ओतकी जन हमला कबे? What is your name? बासी खाए के टेम। बस, बस, बस। आगू ल खड़ा हो जात रहे कर। बप्पा रे। What is this? चिंगरी फिश। कोते दुनिया में उसने हाँसत होते। इंग्लिश में हाँस रोगहा। इंग्लिश में हाँसो। Yes. Yes. Oh my God. बप्पा रे, तुहर मन के सेटिंग। या, हम लोग सेटिंग में आते हैं, सेटिंग में जाते हैं। तू क्या जानेगा धरती के हगने वाले? या। हाँ, दई तो रुख में चेक के हागथे। खेच खेचा। त माँ के बहिनी ला काय किबे रे? डेढ़ सास। चुप रे! डेढ़ सास नहीं कहे बेटा, मौसी कथे रे। काय कहूँ? मौसी रे। मौसी कहूँ? त? त उसने में कहाँ पोसाही रे भैया? त ते काय पोसाय बा देखत हस रे भैया? पानी में पाँव परे लागथे भैया। आई। नी परबे रे मौसी ए। ले रे भाई, पर लेथन। आई आना त बेटा रे। पाँव परत हों बोइर मौसी। आई आबे त तो बेटा। इटवा, ये हमर गोड़ रे। यो, त गोड़ सन जुड़े तो हे, पा जा रे भाई, यो। पा जा। हाँ, पा जा ना रे भाई। हाँ, ये तो पा जाही रे भाई, ये तो पा जाही, ये तो देवता धामी हे, रोगहा लिमो पूजा हे तो पा जाही। ते काय? ए टुरा, गोड़ के पाँव परथे बेटा, ए ना आके, ए दे गोड़ हा हबे, एकर आके पाँव पर दई, खुशी रह बेटा। अरे ए शांति, काय? देख तो बाते बात में कतेक बड़ बात ला भुला जात हन। काला दादा? चैन सिंह, आज हमर घर गुड्डू अवैया हे। त के घंटा में होबे? साला मैं हा गुड्डू हूँ बे। ते तो अवैया हे दादा। अरे गुड्डू यानी कि मोर बेटा विकास अवैया हे। विकास। तोर भैया जी, ना ना, राव, चॉकलेट खवाओ तो। अरे हाँ, हाँ, तो वो तो बाहर में रथे ना। रायपुर में पढ़त रहिसे बेटा। हाँ। वो घर आथे से समझे। अच्छा। अउ बस स्टेशन में आके बइठे हे। हाँ। ओला लाने बर तोला जाना हे। हाँ दादा। हाँ, है ना? रातो, रातो, मैं तोला कथों। हाँ। त ये कैसे आए हे त याद नहीं हे, काय तो कभू नहीं आत रहिसे हमर घर। हाँ रे, एकदम अचानक सांझ के कैसे आ गिस रे? अउ का पूछत हस गा? मधवा बर तो शादी करके दे दे। हमर घर एकर मोसा हस तारी मारे। चुप बहिनी। हमन डोकरी डोकरी रहेन त बीड़ी पियन बहिनी। चुप! ये जी जवाने छ बने नहीं होय, वह डोकरी रोग, हाँ? त खैर उसने रोई, काबर रोत हस? काय हो गे रे? एकर मोसा ह सरी मारत हो दीदी। कोन मारथे? तोर मोसा ह। कतका जान मारथे? संझा जुवार। वाह, एक टाइम के ला नी सही बे। वैसन बात नहीं हो बेटा, रात दिन दारू पी के आथे, लइका ला मार डरथे, एकर गलती ह नहीं। पागल हो गे, एकर घर वाला पागल हो गे, साले साढ़ू दीवाना हो गे, मंद पी पी के मोर सारी ला मार मार के टेड़गी मेड़गी कर डरथे। अब जो भी हो जाए, जितना खर्चा लागही मैं करहूँ, कोर्ट कचहरी अदालत में जाहूँ, अरे वकील धरहूँ वकील, जो भी है मैं समझहूँ, मैं राखहूँ। तहन मैं हा तुँहर घर के घंटा ला हलाहूँ, ढनन, ढनन, ढनन। ते कैसे राखबे, एर्रा गोइहा? गड़बड़ हो गे का रे? दार में काला नहीं, आज मस्त लाल भाजी खाए हन। तोला कोन राखे हे? ते राखे। एला कोन राखे हे? हमर राखे। त एला कोन राखे? मैं राखों। चुप! साला पागल, ओकर सेती तोर बर मोर दिमाग खराब होथे। ए बाबा, घर ते कैसे राखबे बे? घर के हर सामान ला मैं राखथों ना। हाँ बेटा। घर ला राखथों, बारी राखथों, सब ओला तो। अच्छा, वैसने कहत हस जी। घर में मैं पिला संग में रबो। हाँ, हाँ, हाँ। सुन ना दादा। काय रे? ये ह इहाँ रही, वो तो ठीक हे, लेकिन ये ह रथिया कति करा सुतही? त एकर सुते के चिंता तोला काबर धरत हे? खटिया वटिया ला लेग दूहूँ नहीं वो। अच्छा, व्यवस्था कर दूहूँ कथस बेटा। हाँ। ऊपर के 3 नंबर फ्लोर में। तीसरा मंजिल। तोर मौसी सुतही। हाँ। तरी में मैं अउ तोर दाई सुतबो। अउ तोर दूनों के बीच में मैं सुतहूँ। चुप रह! साला पागल, मारहूं झापड़, दांत टूट जाही। नहीं, बार बार ते लइका ला मत खिसियाबे। कैसे हमर मन के बीच में सुतही वो? ये तो कैसे नहीं समझस महाराज ते, हाँ? नोनी हा ऊपर के में सुतही, हाँ। त तरी के में हमन सुतबो, हाँ। त बीच के कमरा हा तो हेल्ला। दोबारा नहीं बने भाई, नहीं कोठिया वो। देखे दादा, ठीक है। अच्छा सुन, एला गाड़ी चाबी ले दे दे। हाँ। जा बेटा, विकास ला लेके आ। मैं जल्दी आहूं दादा, हाँ। अउ सुन न शांति, का हे वो? मैं जात हूँ बाजार, ए टुरी ला घुमा के लानहूं। बने करे था, घर में रहिथे कले। बोर हो जाही। हाँ। दाई, मोला बासी दे। बाजार। हाँ। चल। मोला बासी दे, मैं भैया ले जाहूं। हाँ, हाँ। चल खाबे। अंदर में खुसर। अच्छा सुन ना। का होगे? बाजार जावत हन। हाँ। अब्बड़ दिन में आए हस। हाँ। काय लेके दुहूं रे? मोला पूछे जीजा? हाँ, हाँ। रोज दिन लेके पूछथस गा, लेकिन लेके नहीं दे हस नी। हाँ। काय बता ना? सही में, हाँ। ए दरी लेके देबे त बताहूं गा। अब बता तो सही। मोर बेटा लाल कलर के लुगरा ले देबे का गा? लुगरा? हाँ। चल साले को देखा जाएगा। सही में गा? सुन ना। का होगे? तोर बर ले देहूं सारी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। तोर बर ले देहूं सारी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। बड़ी कंजूस हस मोर भांटो। अरे ले दुहूं ना। बड़ी कंजूस हस मोर भांटो। कका पुका बरी बलाई हस। तोर बर ले देहूं सारी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। चल। या, कैसे करथस रे? दाई वो, काय गा? पेट भर खाए हों। बने करे। अब जात हों, कांदा मन ला उसनहूं। कांदा ला उसनहूं कहाथे? तोर ददा तोला कांदा उसने बर किहिस रे? अरे भैया लाने जाना हे। त एक काम कर। हाँ। जा मोर चाबी ला धर लेबे, अभी विकास ला लान के आबे, जा। मैं तोर गाड़ी नी लेगों। काबर गा? मोर टांगा में जाहूं। काय टांगा में? काय टांगा कथे? हाँ। एला काय कथे? टांग। ऐसे करबे टांगा। दौड़त जाहूं कथे? मैं दौड़त जाहूं, तुरंत जाना हे अउ तुरंत आना हे। हाँ भैया, ले आ, चुमा ले दूं। चुमा लेबे? हाँ बेटा रे। हाँ। जा। काय खाए हो? आ तो, आ तो, आ तो। काय? आने कन। जा। ते वइसन झन करबे रे। मैं हा डोकरी ढाकरी आदमी हों कहिके लइका के मारे। ए, काय के मारे कथे रे? खुश के मारे चुमा ले दे। हाँ भाई, ले ठीक हे, रोटी रांध के राखे रहबे ना, भैया सन आबो त खाबो। हाँ। चल यार भैया, इतना दिन के बाद आत हे बचपन के साथी, अब तो वो भी बड़े हो गए होही, ये साल मजा ही मड़ई मेला। लेकिन पहली बार आए हों, ये बस स्टेशन नहीं, दूर रेलवे स्टेशन हे रे। ये तन पचरी, ये तनी सड़क, ये तन पटरी, ये तनी रोड, नहीं तो कल बीच में खड़े रहथों, कोई भी गाड़ी आही मोर से बात। ये बाबा, ये तो ट्रेन हे, भागो, भागो। हे, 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 हे। हे, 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 ला, ला, ला। तुझको, यादों में बसाया तुझको, आँखों में छुपाया तुझको, यादों में बसाया तुझको, मिलोगे कभी तुम सनम कहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं। कौन है जो तू मेरे मंसूबा को नाकाम कर मुझसे टकराने की जुर्रत की? आज तक आसमान के परिंदे ने भी मेरे इजाजत के बगैर पर नहीं मारा, और तू जमीन में रेंगने वाला छोटे से कीड़ा मुझसे टकराना चाहता है साले। बॉडी देख, बॉडी बे। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। ए? Who are you? I? Who are you? To the headmaster, Government Middle School, Mangarpali, respectfully, you are. Sister, the solid to come to school. I am ताना छेदा। इंग्लिश नहीं जाने कहा था बेटा। ओ मिस्टर, जबान संभाल के बात करना। ए, धमकी मत देबे, ये मोर गांव में। अब तोला पता होना चाहिए, अपन गांव में कुकुर घलो शेर होथे। अच्छा बेटा, मतलब ते यहाँ के कुत्ता हस, है ना? हाँ हो, तोर बने बने मांस ला खाहूं। पढ़े लिखे का दिखत हे, दिमाग नहीं है बे। एके ठा रोड हे। अरे भाई, ओमे तोला आना हे, मोला जाना हे, हैं? ते आत हे, मैं जात हों, लेकिन तोर आँखी नहीं दिखी तो खैर नहीं दिखी, मोर काबर नहीं दिखी बा? कस रे अंधवा, तोर नहीं दिखिस त मैं का करंव? ए, मोला डरवा मत, मोर संग में मोर भैया हे। ओ मिस्टर, ते भी डरवा मत, मोरो संग में मोर भाई हे। अबे मोर भाई हीरो हे। मोरो भाई हीरो हे। मोर भाई सन्नी देओल हे। मोर भाई सलमान खान हे। मोर भाई ऋतिक रोशन हे। मोर भाई अमिताभ बच्चन हे। मोर भाई सन्नी लेवान हे। अभी कैसे झझक गे बे? नाव सुनबे ना तो चश्मा फेंका जाही। ओ मिस्टर, ते भी का एरे गेरे आदमी समझस का? कोन हे रे? जेकर बारे में इतना कुछ बोलथस, नाम तो बता। अरे मोर भैया तो देश के विकास, मोर भैया के नाम विकास। हेर तो कबे? साइड डोंगा था। तोला हेरे बर केहेंव रे? भैया के नाम सुने तो झुक गे। कस रे, जेला ले बर आए हस, ओकर नाम में उचला दादागिरी करत हस। जेला ले, माने विकास। अरे यार, मैं तो तोला चिन्हेच नहीं सकेंव। माँ कसम, आ गले लगा ले मेरे बइहा। का को डाक ले। हाँ, मैं बइहा हूँ। ये तो बइहा के बारे में भैया, नी चिन्हात हस ना ते। कैसे? पूरा बदल गे हे जी। काय बदले हे जी? का नी बदले भाई? कैसे? छोटे रहे त एकदम लुड़ू रहे। काय? सिंगल हड्डी का। अरे? अब तो एकदम बॉडी वाडी बना डारे हा। मैं जानत हों ना, तेहा कांदी खात होबे। काय खाता दे डारे भैया? अरे, मैं जहाँ पढ़थों ना, हाँ। वहाँ बहुत बड़ा हॉस्टल है। अच्छा। और वहाँ के खाना पीना एक नंबर। तभे देह धरे भैया। सुन ना भैया। काय? चल घर जाबो, दई केहे जल्दी से लेके आनबे कहिके। मोला? हाँ। तो चलबो? हाँ भैया। सही में? तोर बिना एकदम सुन्ना सुन्ना लागत रहिस यार। और तोर बिना? अब्बड़ दिन में आत हस लेकिन ते हा। अरे जय। हाँ। जब से ये गाँव ला छोड़ के गे हों, हाँ। तब से आज तक ऐसे कोई दिन नहीं है कि तोला याद नहीं करूँ। सही भैया। काबर कि अच्छा। तैं तो दोस्त, तैं तो यार, और तिही तो जाने जिगर सरी। हाँ। तभी कहिथों, का जानथस? बता ना। ना धरती में गे कोनो, न कोनो आकाश मा, न धरती में गे कोनो, न कोनो आकाश मा, न धरती में गे कोनो, न कोनो आकाश मा। लाजवाब, तेकर जवाब नहीं रे, ओ गबे मोर पास मा। ना धरती में गे कोनो, कोनो आकाश मा। ना धरती में गे कोनो, कोनो आकाश मा। कोई लिखे कविता, कोई लिखे कहानी, ए भैया, कोई लिखे कहानी। मैं तो गीत लिखूं, सुन के गुरतुर बानी, ए भैया, सुन के गुरतुर बानी। के उजाला में अंधेरी रातों मा लाजवाब, तेकर जवाब नहीं रे, वो गवे मोर पास मा। ना धरती में गे कोनो, कोनो आकाश मा। ला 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 ला। देखे भाई, अरे चल। अतका दिन में संग में दौड़े न, मजा आ गया ना। ते तो जीते जीत मार डारबे रे मोला। भैया, ते आराम करत रह ना, मैं दाई ला बलात हूँ। हाँ। या, दाई कहाँ चल दिस कथे? आ जाना बीना धारी माँ, भैंसी के चढ़ैया दाई वो, आके दूध निकालबे। बीना धारी माता बनाथे, मोला भैंसी में चढ़ाथे रोगन। चलो नहीं चढ़ात हो, भैया आगे। ये आगे? कहाँ है? हेलो, बेटा। ये छी रे, छी रे, छी रे। काय हो गए वो? विकास एकदम बदबूदार भालू कस बस्सा। कोन ह बस्साथे? विकास ह बस्साथे। मोला तो तोर ऊपर डाउट हे। या, कैसे? का बते आय त माछी मन हाँसिन हे। हाँ, दुनिया में तो माछी मन हाँसथे। नहीं, संग में मैं हों, मोला नहीं महकिस, तोला महकत हे। त नहीं, मैं हम महतारी हम मजाक करत हों। अरे, आजकल काय चलत हे, नहीं जानत हस दाई। आई, काय रे? काय चलत हे? काय चलत हे? फोकसा। आई, खोकसा दे। हाँ, मछरी हे खोकसा। फोक वो, फोक, बॉडी स्प्रे, परफ्यूम, सेंट। आई, सेंट ए। हाँ, बस रहा दे। कहा रहा था तेला बस्साथे कबे, बिलई नाक के। वाह। महतारी रानी बारी के नहीं कहा रे। ते महतारी नहीं हो। काय हो? दैया। महतारी हो तो का दई अलग अलग हे? सुन ना दई। काय? भैया ल देख तो कैसन मोटा आय। ये दई, वो डहर के खाना पीना हे बेटा, हमर लइका हे, आनी बानी के खाथे दई। लद लद ले मांस ना। हाँ। बोकरा होय ले 10,000 बेचते। रे! ये कैसे मोर बेटा ला वहाँ बोकरा रहे ल 10,000 में बेचते कथे रे हरामी। बोकरा ला कहत हँव वो। हमर घर नहीं रखन बेटा, महाराज के जातन बोकरा, बोकरी, कुकरी, मुकरी कुछ नहीं चले। एकदम हीरो मन सही हो गए ना। हाँ। ये विकास। हाँ माँ। ये देख तोर आँखी में काला लगाया। अच्छा ये। ये एकदम सुंदर दिखत हे, एकन देना महूँ पहिरहूँ, देना रे, देना। हाँ, मटमटही। ओ दई गाड। काले काले मुखड़े में गोरे गोरे चश्मा। ए! मोर मुँह करिया करिया हे, या गोरवा गोरवा हे। पहन ना वो, पहन ना। काबर? तेहा मस्त कमीना कपूर कस दिखथस। अरे लइका, वो हीरोइन रे, ओला करीना कपूर कथे बेटा। लो। ता? दे, राख दे रहूँ। धर दई, मैं नहीं पहिरों बेटा, मोला ऑपरेशन होय कस लागत रहिसे। ते ऑपरेशन नहीं होय हा। धरा। आँखी के कहा था? हाँ। ये विकास। हाँ, माँ। आई, ओ हाथ के काय रे लइका? ये घड़ी है वो। अउ ए हाथ के हे? ये ब्रेसलेट है। ये बाबा। या, अब ये काला दे ले। ये काय का? काय? आगू ना लमाया दई सारी अकन काय काय ला वहाँ काय बेटा ये होगा? ये बेल्ट है। आई। ये शर्ट है। हाँ बेटा। ये जींस। हाँ होगा। ये जूता है। ये जूता है रे कुत्ता। चल रे, अब देरी हो गई। वही दे आथे कुत्ता। सुन ना, तोर दीदी बर कहीं लेगे नहीं रे? नहीं ले होगा। नहीं ले हस? त कुछ लेते नहीं यार। सुन ना सारी। का होगे? निर्मोही रे, मोर चंदा रे, तोर मया के मारे। बइहा बरन हो जात मैं, हाय रे, बइहा बरन हो जात मैं। निर्मोही रे मोर चंदा रे, तोर मया के मारे। सुन ना, भारी सुंदर नाचथस रे। कोनो प्रोग्राम में जाथस का रे? हाँ। कहाँ वाला? ताराबुंग में। हे? हाँ। एक ठन बात बताओ। बता ना। ए डूमर कस कीरा तोर मया म फंदा गे ओ। डूमर कस कीरा तोर मया म फंदा गे ओ। सब मजा ही कहिके ता। आए पिचकार वाला रे, मयारू वाला रे, ओ टूरा बवाल होया। पिचकार वाला रे, मयारू वाला रे, ओ टूरा बवाल होया। दारू कस मछरी मोला ती फंदाई। दारू कस मछरी मोला ती फंदाई, संग म जाहूं कहिके गा। का? पिचकारी मैं आयो, मैं आयो, मयारू मैं टूरा खाहूं कहिके गा। पिचकारी मैं आयो, मैं आयो, मयारू मैं टूरा आयो कहिके गा। जाओ। ये नहीं। सारी के मया पछारे न जाए, पछारे में जाके तो कुछ खवाए। सारी के मया पछारे म जाए, पछारे म जाके तो कुछ खवाए। कहूँ के कचरी बना फंदाए। सारी कस मछरी बना फंदाए, सब बचाई कहिके वो। पिचकारी माया के मयारू डोला रे रे टूरा बवाल वो। पिचकारी माया के मयारू डोला रे रे टूरा बवाल वो। अरे संगा बुला ले रे जानी, अरे संगा बुला ले रे। मंजा आगे रे, इहिचे रबे ना रे। हाँ। इहिचे रबे, इहिचे। हाँ। ये दे देख तो मैं डोकरा हो गे, इहाँ ले जवान कस लागत हे। नहीं लागे तो लगा। बला, तोर दीदी ला चिल्ला। ले चिल्लात हवों गा। दीदी वो। दीदी। के देवारी सिरागे, मातर भगागे, मखना बेचे त हमन मखना लेबो रे। उधर हो गया, दरवाजा ला खोला तो कोन? हाँ। ऐ, बब्बा, मोर दरवाजा नी खुलिस नी। हाँ, ये ते हरस रे छुतही। अई, त दीदी। कतका जान के आए हस? अभीचे त आए हों वो। काय करत रहे बाजार में? सरी घूमे, सरी मंजाइस उहाँ तो वो। आ, तोर भांटो कहाँ हे? ओ दे हाबे वो बइठे हे। लेदरा भैंसा हा का। कहा ना? कइसे आनी बानी के कहिथस वो हमर जीजा ला? तोर बहिनी माँ कसम, ए गुदुल गादुल फुदुल फादुल लुस्कुल लुसटा, ये मारसोला के दाग देना दिन मारी देलाना। काय हो गे? चिन्ना बेड़ा, चिन्ना बेड़ा, चिन्ना बेड़ा, पापा गारा, पापा गारा। मैं नहीं जानो रे, ओड़िया नहीं जानो। ये मा डॉक्टर डाको को पैसा पत्र जुगाड़ करो। ए मा दुनिया के डॉक्टर पैसा पत्र जुगाड़ करो। ये मा खाय ला ना। ए मा सुई ला ना। चुप। मजा आ गे रे तोर सौसी सन गो। दादा, हैं? भैया आ गे गा। हे? हाँ। तोर भैया आ गे? हाँ। विकास! खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। अच्छा, ये बता बेटा, अतेक दुरिहा ले आथस, कोनो प्रकार के कोई प्रॉब्लम थोड़े होइस हे? बाबूजी, जेकर संग म खुद प्रॉब्लम हों, ओला का चीज का प्रॉब्लम? जैसे चुप है साले रावण, चुप है। साले, मैं रावण हूँ बे। मरे छिनिए साले रावण। पूरा रावण सन तो दिखत हे। मैं रावण हूँ। हाँ हो। मैं रावण हूँ। हाँ। त तोर दाई हरे। ए, नोनी मंदोदरी। चुप है। कोन मंदोदरी हरे? ते। हाँ, मैं हा मंदोदरी हूँ। मैं हा मंदोदरी हूँ बेटा, त तोर मौसी का आय गा? ये बाबा रे, सुरपनखा। मैं सुरपनखा हों रे? नी हों दाई, मैं सुरपनखा हों टूरा। त विकास का आय गा? ओ भाई मेघनाथ। दिन नांगा दिन, दिन फक फक। मेघनाथ तो। मैं मेघनाथ हूँ। मेघनाथ हूँ। त ते का हस रे? मैं? हाँ? भसड़ंग बली। हरामी, ओला भसड़ंग बली नहीं कहाय बेटा, ओला बजरंग बली कहिथे गा। त ओकर पूछे रहिथे वो। अउ तोर? खोजो। चल बे। खोजो का? हर समय मजाक नहीं करे बेटा। हाँ भाई। ए वो, हमन विकास ला काबर बलाए हन, बात ला करो भाई। विकास। हाँ बाबूजी। तोला यूं अचानक पढ़ाई छोड़ा के यहाँ बुलाए के कारण जानथस बेटा? नहीं तो बाबूजी। विकास, ये तोर जिंदगी बर अउ तोर बर बहुत बड़े सरप्राइज हे बेटा। सही में का? विकास, ये बात ला एकरे सेती छुपा के रखे गिस कि तोर पढ़ाई लिखाई में कोनो प्रकार के बाधा झन आए। ए माँ, ऐसे का सरप्राइज हे वो, जेला अतना दिन होगे लुका के रखे हे? ए, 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 बता देना, बता देना। मैं हा कैसे बताहूँ दाई? ते हा घर के सियान हस, ते हा बताबे तो फाबही रे बाबा। विकास। हाँ बाबूजी। तैं जब, कैसे बताओं रे? कैसे बताबे? अतका दिन ले छुपा के राखे नहीं, घुमा फिरा के बात नहीं कर, सीधा सीधा बता दे मोर लइका ला दाई। विकास, तोर बचपन के शादी हो गे हे बेटा। नहीं बाबूजी, नहीं। ये कभी नहीं हो सके, ये कभी नहीं हो सके, ये कभी नहीं हो सके। ए विकास, ये हो चुके हे बेटा। तैं जब 3 साल के रहे ना, बचपन में ही मोर दोस्त के बेटी के साथ तोर शादी हो गे हे बेटा। आज वो लड़की गौना करा के लाने के लायक हो गे हे बेटा। एकरे सेती तोला पढ़ाई छोड़ा के यहाँ बुलाए गे हे। ए माँ, का तुंहर मत मारे गे हे का, जो मोर बचपन में शादी कर दे हो? ते कैसे गोठियाथस? हाँ माँ, हाँ। हाँ बेटा, तोर बाबूजी बिल्कुल सही बात ला करत हे गा। हे माँ, चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होय, मतलब नहीं होय। ए, ए, विकास, ए का कहथस बेटा? हाँ बाबूजी, हाँ। एकर मतलब ते वो लड़की ला नहीं अपनास? नहीं अपना सकूं। अरे ए विकास, ए का कहथस बेटा? तैं यदि वो लड़की ला नहीं अपनाबे, तो सोच के देख विकास, बेचारी लड़की के जिंदगी बर्बाद हो जाही रे। ओ बाबूजी, पहली अपन बेटा के जिंदगी के बारे में सोचो, ओकर बाद कोई पराए। विकास, जब से ते दुनिया में आए हस, तोर माँ अउ मैं तोरे जिंदगी के बारे में सोचथन विकास। अउ भला माँ बाप कुछु फैसला करही तो का अपन बेटा के, अपन बेटी के जिंदगी ला बर्बाद करे बर तो नहीं करे विकास। विकास, तोला ये शादी ला स्वीकार करना पड़ही बेटा। नहीं बाबूजी, नहीं। अरे, काबर नहीं समझत हस? चार झन में उठने बैठने वाला मैं, समाज के मुखिया मैं, सबके सब ये तोर बाबूजी के मुंह में थूक दिही बेटा। मैं कोनो ला मुंह दिखाए के लायक नहीं रहूं रे। ओ बाबूजी, जिंदगी मोला जीना है, ना के समाज वाला ला। चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होय। ए शांति, अरे ला समझा ना रे। कैसे कथस बेटा? तैं तो जानत हस बेटा, तोर बाबूजी चार गांव के सियान तेला जगह जगह जात हे बेटा, समझा के आत हे गा। आज उही बात हमर घर में होही, हमन ला कोन समझाही रे? बस माँ बस, ये सियानी करी ना तोर गांव में करहूं। मान जा बेटा। चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होय तो नहीं होय। हाँ विकास, माँ एक ठन बेटा हे कहिके तोरे ऊपर प्राण ला उधारे रहे रे। विकास हमर मन के बात ला नहीं काटे कहिके भारी आशा विश्वास करे रहेन विकास। शहर में मोर बेटा पढ़त हे कहिके छाती ठोक के गली गांव में घूमों विकास। आज ते तोर बाबूजी के बात ला नहीं रखत हस। यदि ये चार समाज, ये दुनिया वाले जानही, देख तो ये महाराज दूसरा के जिंदगी ला बनाने वाला आज खुदे कोई लड़की के जिंदगी ला बर्बाद कर दिस कही बेटा। मैं कोनो ला मुंह दिखाई के लायक नहीं रहूं। बस बाबूजी बस। ए शांति, अपन ये लाडला बेटा ला समझा दे रे, समझा दे। अगर ये लड़का वो लड़की ला ये घर में नहीं लाही ना, तो मैं दुनिया ला का मुंह दिखाहूं रे? कोनो मेर फांसी लगा के आत्महत्या कर लूं। मान जा बेटा, मान जा गा। देख तो, तोर बाबूजी का बात करके जाथे, तोला अच्छा लागत हे गा? ए माँ, का पढ़ लिख के हित में बड़े करे हे वो कि घर आते ही कहबे का कि बेटा तोर बचपन के शादी कर दों कहिके? ये दे बेटा, पारा परोस में अपन अपन के बेटी के बेटा ला शादी करत रहय गा। हमो मन ला शौक लागिस रे लइका। चल, हमरो एक झन हाड़ी के चिता हे कहिके तोर बर बिहाव ला कर दिहन, अउ ते ओ लड़के ला नहीं लानों कहिके कहा त हमर मन के का इज्जत रही गा? ए माँ, मोरो भी कोई सपना है। मैं भी पढ़ लिख के बाबूजी की तरह बनना चाहता हूँ, ना कि आज ये बचपन के शादी ला मान के अपन जिंदगी ला बर्बाद कर दूं। चाहे दुनिया उलट के पुलट क्यों ना हो जाए, ये शादी नहीं होय, मतलब नहीं होय। मतलब कि नहीं मानो? नहीं मानो। तोला तोर माँ बाप के कोई परवाह नहीं। परवाह है, पर ये जगह में नहीं। तेरी सुन विकास, तोर बाबूजी फांसी होके मरे जात हे बेटा। अगर ते सही में वो लड़के ला घर में नहीं लानबे ना, तो मैं जात हूँ बेटा, कहूँ तो हम जहर लगा के मारे। ए बेटा विकास, कम से कम तोर दाई ददा के बात ला नहीं मानेस, तो मोर बात ला मान ले रे, मैं तो तोर मौसी हूँ का बेटा। ए मौसी। हाँ। तैं तो मोला बड़ मया करथस ना? हाँ बेटा। मोर लिए कुछ भी कर सकथस? हाँ। तो जाके अपने दीदी और जीजा ल बोल कि जो विकास बोला तो सही है। अगर बोले के हिम्मत नहीं ना मौसी, उठा बोरिया बिस्तर, गेट आउट। तोर घर, तोर दुआर, ते जान दाई अउ तोर दाई जान, महूँ जात हूँ, चल हाँ। रोहन बोहन होत हे, लफड़ा हो जाही। भैया, ए भैया, सुन ना। अब तोला का हो गे रे? ते तो बात नहीं मानत हस जी। चैन, ते तो मोर भाई हस ना, ते तो मोर दोस्त हस, ते तो मोला बचपन ले जानथस। मोरो भी कुछ सपना है, मैं भी मोर जिंदगी ला मोर तरीके से जीना चाहत हूँ, ना कि आज ये माँ और बाबूजी के बात ला मान के अपन जिंदगी ला यही बर्बाद कर दूँ। हाँ, कहाँ दाई ददा के बात ला मानबे? अब तो ते बड़े हो गे, मर्जी के मालिक हो गे, तो ठीक है, चल तोर मर्जी से। अब सुने हस ना, ददा गे हे फांसी होके मरहूं कहिके, दई घलो चल दे हे जहर खा के मरहूं कहिके, तो मेंह काबर तोर सन में रहूं? ते हा एक्के झन रहे रह भैया, महूं जात हों, एको ठन सांप ला चाब के मरहूं। अरे जय, अब सब झन गिन त गिन, ते भाई होके ते भी छोड़ के जाबे रे। अरे दोस्त, तोला का लगथे कि जे माँ बाबूजी मोला जनम दे हे, जे माँ बाबूजी छोटे ले बड़े करे हे, का ये माँ बाबूजी के बात ला कभी इनकार कर सकथों का? दोस्त, दौड़ के जा, मोर माँ और बाबूजी ला लेके आ। कहिबे कि तोर बेटा विकास शादी के लिए हाँ कह दिस। हक दे तो।